प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? वो दिन ले करिया हो गे हंव मैं, ओकर रहे हंव कनी। अब भूंजही ते कइसे दिखही? कइसे? हाँ, मैं चार घांव बांच गे हंव, मरबे नइ करंव। एक घांव गैस में, एक घांव ओ चौथिया चल किहिन। चल न गा, तोरो बेटी हे, चौथिया चल कथे। अब ले भाई, अब चल, अब नहीं कबे तहू नहीं बने। अब गाड़ी के नाव देखें पवन पुत्रा, ओ कहाँ चले, कोमाखान अउ छुरा। पवन पुत्रा गाड़ी चले, अब वो ला किराया कर रहे गा। अब पवन पुत्रा किहिस तहन, हमरे बिरादरी वाला हे हनुमान जी कहिके, अब बइठ गेंव गा, तब गाड़ी के नाव पवन पुत्रा हे, ड्राइवर ह थोरे पवन पुत्रा हे, वो बिदारी डोकहा हा। अब वो गरजई माता कर जा कहा बड़ पथरा म चघा दिस गा, वो भड़ंग ले पलट गे, नान नान लइका गा। फेर कोई लइका ल कुछ नहीं होइस, केवल ड्राइवर अउ कंडक्टर ल। कंडक्टर के कनिहा दबिस, हे नी, अउ ड्राइवर के वो स्टीयरिंग में गोड़ ह टूटिस। उही मन पिए रहे, नान नान लइका ते मन ल कुछ नहीं होइस भाई, एक कनी से धक्का नहीं लगिस। भगवान के देख, माता कृपा, ओकर गरजई माता हे। हाँ, वह खिड़की ल फोर के निकलेन, चक्का घूमत रहा, उही डहर ले तिरान, एक झन टूरी ल निकालेन, त इहाँ ल कूदहूँ कहे, तीन चार रहा पड़ दूँ तोला मैं। एक काल ले बचात हन ते अउ ते कूदबे, अउ बेंदरा चुआ गे, शादी होके तीन चार झन लोग लइका हो गे, अउ वहाँ जाथन त ओ आज ले सुरता कर, ओ दिन मोला रट्ठाई देते ना महाराज, कथे, "नी मारबे, एक काल ले बाँचत हस।" प्रेम से बोल दुर्गा। ओ चक्का घूमत रहे गा, पलटी होय रहते। अब एक अंगू खिड़की डहर ले ओला निकालत हन, त कूदहूँ कही त मार नी खाही, का खाही? कइसे? उहाँ लटपट बाँचे। कइसे? हाँ? हमन, हाँ, अब कोलिहा के मारे बाँचे, हाँ। जात रहन कोलिहा भस ले निकल गे, सट ले ब्रेक परिस, अउ गिट्टी बगरे रहाय, गिर गेन, एमे बड़ जान गिट्टी खुसर गे। हाँ, ये दा, ये दा, कहाँ ये टमड़े, कइसे होगे बाबू का? अउ कइसे होगे गड़े ते? एक महीना ले ओमे घलाय ना, पांच घांव होगे, अब नी मरों अब। हाँ? राम के भजन करत रहेन ते बाँच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दूसरा काम करतेन ते बाँचतेन, एके घांव नी बाँचे आदमी ठेसाथे ते। हमन तो पांच पांच घांव अलहन ले बाँच गे। कृपा हे भगवान के, एकर दया हे, कृपा ओकर दया। हे नी, हम मरबो गा, फेर माटी दिही, फेर अब नी मरान कहात। करम उसने होथे ना, अरे मर जाबो तब ले, कई झन लोग लइका मन सब बइठवा, हमर गाँव म आया, कुड़ेरा वाला नइ हे कथे बहिनी, नाम ह चलत रही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या भरोसा है सो सिकन्निन के गर्भ से जनम लुहूं कहि किहिस ना, पार्वती कहे लग गे, ए जनम में मोला राजकुमार के रूप में प्राप्त होबे महाराज। दूदी जनम हो गे, हे नी, ते ह मोला इसने फधिता करवाथस, ए दारी सुंदर बनबे। शिव जी कथे, ते कइसे गोठियाथस हो? मैं गरीब घर जनम लेत हूँ, अब जंगल में जाके जनम लेत हूँ, अब ते राजकुमार कथस, एक घांव तो पूरा ल कर, दूसरा जल चघाथे ते रंग रंग के देथस हो। कइसे? एक घांव तो राजकुमार के रूप में मिल जा बने। अइसे कि शिव जी कथे, ले, तथास्तु, मेरा आशीर्वाद। ए दारी राजकुमार के रूप में तोल प्राप्त हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, हाँ, कहे लग ले महूँ जहूँ महाराज, हे नी, माता मंदोदरी के गर्भ से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चल दिस, अर्धरात्रि के शिकारी अउ सिकन्नी शयन करे हे, अर्धरात्रि के गर्भ प्रवास होगे काका। सिकन्नी माता के गर्भवती, 10 महीना के गर्भवती, 1 महीना ऊँ, 2 महीना आ, आई। वो तो रातों रात 10 महीना, कृपा हे भगवान के जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कौआ गर्भवती 10 महीना के, तुरंत भगवान के दया हे। कहाँ वह 10-10 महीना लोग गर्भवती रहे रहे, कृपा हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ हम तो अइसे घलोक देखे हन, हे नी, अइसे घटना देखे हन, वह लार गांव, कांकेर बस्तर गे रहन, एक झन माता रहे गर्भवती, 10 महीना के गर्भवती रिहिस कथे वो। अब 10 महीना के गर्भवती रिहिस हे, अबक तबक अवइया रिहिस हे, अउ पेट के पेट बच्चा गायब। न एक कनी ब्लड नी आइस, न कुछ नी, न कोई प्रकार के ओला कष्ट नी। वो गांव हमन कीर्तन में गेन, अउ कीर्तन में गेन तब वो माता रमाइस अउ रोइस गा, बात अइसे अइसे बबा, कइसे? हाँ, मोला अबक तबक अभी डिलीवरी पीरियड में रहिते, मोर लोग लइका रहितिस, हाँ, गांव के मन घलो कहिन ओकर साथ, हाँ, अइसे अइसे बात हे बबा, हे नी? 10 महीना के गर्भवती, अबक तबक बच्चा आने वाला रिहिस हे, ते पेट के पेट गायब। लार गांव, गांव के नाम लार गांव हे, अब पटेल समाज हे, मरार, ये अघरिया पटेल नहीं, वो हमर डहर मरार पटेल, ओ डहर कांकेर बस्तर। हाँ, लार गांव हे, हाँ, गे रहन उहाँ देखेन, वो माता ला तो अतका दुखी हो गे रहय ओहा, भाई पुत्र अवइया हे, पेट के पेट रातों रात गायब हो जाही, ना ब्लड नहीं, ना कुछ नहीं, हे नी? देखेन, हाँ, अइसे अइसे, अब घरे घर, परिवार के परिवार, कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, अइसे अइसे भी हे दुनिया में। तो भगवान के आश्रय में रहो, कोई भी काम होथे तो भगवान के सानिध्य में रहो, तो अइसन दुर्गति नहीं होय आदमी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना के गर्भवती हो गे, उठ के देखथे 10 महीना के गर्भवती। महाराज कथे, भगवान के दया हे। शिव जी कहे रिहिसे, हे नी, कि तोर घर में पुत्र पदार्पण हो कहिके, ये भोलेनाथ के दया हे। सिकन्नी, भगवान के कृपा हो गे तो जोरदार प्रसव आ गे। एका जानिन के मन आनंद हो गे, वो तो शिव जी के अंश हे। छट्ठी करना हे 5 दिन में, कहिके जात सगा मन ला सकलिन गा, बनवासी मन ला। शिकारी मन कथे, हाँ, 5 दिन में कर नामकरण करबो रे भैया, छट्ठी, अब व्यवस्था कर ले जी, समाज ला बइठारे बर। त शिकारी के जात हे, ओकर काम का हे? शिकार करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकार करही अउ उही ल बेच भांज के जात करम छट्ठी करम करबो कहिके ओमन नेते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के भोजन पानी पइस अउ शिकारी कहे लगे, सिकन्नीन, आज रात के मैं शिकार करे ल जाहूं, अउ जो शिकार में मिल जाही, हाँ, उही लान के अपन छट्ठी करम करबो। अइसे किहिस नी, तब तो कहे लगे, हव महाराज। भोजन पा के कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरिस अउ निकले लग गे गा शिकारी। अउ निकलत रहय त सिकन्नीन कहे लग गे, महाराज, ये तोर पुत्र अउ मैं अकेली हन घर में, आज शिकार मिलही तब रात भर मत रहू, जल्दी आ जाहू वापस, किहिस। शिकारी चले लग गे ददा शिकार करे बर। रणबीर शिकार करत करत बड़े जान सरोवर रहय तिही कर माचा बांध दिस अउ माचा बांध के रचरचात ले कनपट के जात ले बान खींचे। शिकारी मन के ध्यान हे ना, एकाग्र होना चाहिए। कइसे? तब तो शिकारी करबे। कई झन गुट्ठा चलाथे तेला देखबे, एक ठन आँखी ले अइसे चपक दिही। जे दूसरा ल मारही नहीं, त कनवा बनही तब मारही हो। दोनों ठन आँखी में से देखबे, मारबे नहीं, ते पोंडा म चल देथे कथे निशाना। काला परही हो, त एक ठन आँखी ल मूंदही, अउ मूंदही अउ निशाना लगही तब लगथे। कइसे? हव, हमर मन सन कमार टूरा मन सब पढ़े तब देखे। स्कूल मन में धनुष बाण मंगवाए अउ चलाव रे कहे, दौड़ के मारे एक झन गा गाय डबरी के। अइसे एक जगह खड़े होके मारबे तब निशाना लगही कथन नहीं, वो दौड़ के मारे अउ लगी जाए भाई। अइसे एकाग्रता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण चढ़े, रचाचात ले माचा ल सरोवर ल देखत हे। कोई भी जीव आही, उही ल मैं शिकार करहूं, अउ बेचहूं, अउ छट्ठी करम करहूं। देख, उही समय में कोन पहुंच गे लदा? वो जंगल में, अरे जंगल के राजा, जंगल के राजा, बघवा आ गे भैया। दुर्गा मैया की जय। चलो भजन करो। ओकरे सेती जल्दी शुरू करबो, कल 6 बजे आए रहे, एमन तो 9 बजा दिन। ये माइक वाला कोन जनी कहाँ कहाँ हे, एक ठन ला घोंच में रिहिस कथे, माइक हे ये। सुंदर। शिकारी शिकार करत ओतकी जुवार जंगल के राजा बघवा आगे ददा शिकार करे बर। त ओ शिकारी, हाँ, ओ बघवा ल नी जाने, न बघवा ओ शिकारी नी जाने। अब जंगल के राजा हे जी, अपन हाथ के शिकार करही, तबे खाही ओहा। परे रही, बस्सात रही, तेला नी खाय, ओ रेड़वा चितवा काम हे ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा अपन हाथ से शिकार करही, तबे खाही, ओ भले लंघन मर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकार बघवा आके बइठ गे गा, ओ बघवा ल ओ शिकारी नी जाने, न शिकारी ल ओ बघवा नी जाने। अउ दोनों देखे लग गे ददा, हे नी, सरोवर डहर ल देखत हे, कोई जीव आय, ओला ओ खाहूं कहिके, ओ ताने हे धनुष बाण, ये अपन नख ल टेरत हे, एको ठन नहीं ददा, भठेला चिटरा धरना हे कहिके। ओ नख ल टेरत हे, हव, 24 घंटा ओकर नख नी निकले रहय बघवा के। कइसे? ओ शिकार करे ल धरथे तब अतक बड़ बड़ निकलथे नी, अइसे दबे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अइस हिरन के झुंड, तब बड़े हिरन रहय ते पानी पियत रहय गा, ओतकी जुवार ये ताने हे बाण, ओ तो संधान पहिली ल करे हे। अब एती बघवा नख ल टेरत, दौड़ना हे, धरना हे कहिके। जइसे बघवा दौड़हूं कहत रहय, बाण छूट गे गा, गर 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 बाण जाके परिस ए पार ले ए पार छिलंग गे बाण, हिरन पट ले गिर गे, अउ रहय हिरन ते मन भर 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 सब भागे लग गे। बघवा दौड़हूं कहत रहय ते, आहा, एकर अउ दूसरा हे, मैं अघवाहूं त महूं ल कांड़ पड़ जही ददा किहिस। बइठ गे बघवा, राह देख लेना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिकारी ओकर पत्नी के बात याद आय लग गे, शिकार मिल जही त रात भर मत रहो महाराज, तोर पुत्र अउ मैं अकेली हन घर में। शिकारी धनुष बाण ल माचा म छोड़ दिस अउ उतर गे ददा। अब जेकर हिरन मरे परे हे तेकर जात, ओतका जुवार ले बघवा के नजर हिरन ऊपर रहिस हे। शिकारी उतर के सरोवर तीर में गिस ना, तब बघवा के नजर शिकारी ऊपर पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा कथे, वाह रे शिकारी, आज मैं जा रहेंव त मोला शिकार बनाथे, आज तोला मैं शिकार करहूं। प्रेम से बोल।